डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए। मेरी वीडियो का मकसद सिर्फ सोसाइटी में गंदगी फैलाने वालों को साफ करना है, तो लिहाजा इस वीडियो को अपने दिल के फेफड़ों पे मत लेना। ज्यादा तबीयत खराब हो तो किसी अच्छे डॉक्टर के पास जाकर अपना इलाज करवा लेना। तो का हाल बा भाई लोग। आज हम बात करे वाला बानी प्रमोद प्रेमी और अखिलेश कश्यप के मतलब जौन विवाद चलता गाना लिखे वाला। तो मतलब उनकर गाना चोरी हो गई बा, ठीक बा। और खेसारी भैया के ऊ कहता रहन कि ऊ गाना चोरी कैले बड़न, और प्रमोद भैया कहता रहन हमार गाना ही चोरी कैले बड़न। तो भाई लोग मामला का बा कि आज हम वीडियो में बताए वाला बानी कि केकर गाना के चोरैले बा, ठीक बा। तो वीडियो में भाई लोग शुरुआत से लेकर अंत तक जुड़ल रही लोग। और वीडियो भाई ये वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बनता है कि ना दिल पर ना कहीं नहीं खेले के, देखे के बार हंस के भूल जाए के बा, ठीक बा। तो अब बिना कोनो लड़ वाला सुन के चलो वीडियो स्टार्ट करल जाओ और दोनों आदमी के सच्चाई जानल जाओ, का सच्चाई बा, ठीक बा। तो चलो बिना कोनो लड़ वाला सुन के वीडियो स्टार्ट करल जाओ। अरे तू राइटर तू है ही नहीं कुछ, तो तेरे को बोलना क्या दरकार है कि तू बोले। तो देखो तारा लोग भाई लोग, प्रमोद भैया कहता रहन कि अरे तू तो राइटर है ही ना, तुमके बोलने का क्या दरकार है। अरे भैया हम तो आज सुनता नहीं कि मतलब राइटर ना हवन, मतलब इतने दिन से वो गाना लिखता रहन तो मतलब राइटर ना बढ़न। हाँ ये बात भैया सही कहता रहन, ई बात पर तोरा के हम सपोर्ट करता नहीं, काहे कि मतलब बहुत गाना चोरी करलन, ठीक बा। और गाय वाला भी उहे बड़न, खाली चोरा के लिखलन ना गा देवलन, ठीक बा। छोट छोट सिंगर के उठा के गाना गा देवलन, लिखे वाला ही हो ना गावे वाला ऊ हो, ठीक बा। प्रमोद भैया जौन बात तू कहता रहा सही है बा, ठीक बा। मर्दे खाली गाना चोरी करलन आ लिखलन आ गावलन, ठीक बा। छोट छोट सिंगर के गाना वायरल भइल होता तो ओकर उठा के गा दियन, ठीक बा। तो मतलब ई तो छोटिए चाक से मतलब ही चोर हवन, ठीक बा, गाना लिखे में। तो बात प्रमोद भैया तोहर बात सही बा, एक बात पर तोरा के हम सपोर्ट करता नहीं। साले का खोपड़ी तोड़ साले लोग आज तक मिलने का काम नहीं किया है। आज तक उनकर साथे हमार फोटो देखले बड़ा काहे नहीं खलोग देखले आज तक। तो भाई लोग प्रमोद भैया कहता रहन कि तोनी के आज तक उनका साथे हमारे एगो फोटो देखले बड़ा लोग, काहे नहीं खा देखले। काहे कि मतलब ई लोग बा लोग कि मतलब ई लोग हमनी के मिले ना देवला, मतलब एने के बात ओने कहे लोग, ठीक बा। वैसे एक साथ एगो फोटो तोनी के ना देखे के मिलल। तो बात सही कहता रह भैया, प्रमोद भैया बात सही कहता रहन। ई मर्दे ये करते रहलन ई लोग, ठीक बा। ये सोचता रहलन कि एक साथे मिल जाए लोग तो मार्केट दोनों आदमी के लूज हो जाए। वैसे कहता रहन कि बस ओकर गाना ऊ चुराए गाओ आ एकर गाना हम चुराए गाओ, तनी बात खत्म। पब्लिसिटी तो मिलते बा, लाड़ के जरूरी बा, मतलब मिलला के। अपन ऊ कमाता हम एने चुरा के कमाता नहीं, ऊ चुरा के कमाओ हम एने चुरा के कमाता नहीं, बात खत्म। पब्लिक के चुतिया बनावे के बा और कमाए के बा, बात कौन बा। तो वैसे ही कहता रहन कि वैसे ही लोग ना मिलता लोग, ठीक बा। अगर मिल जाए लोग तो पब्लिक ई लोग के मतलब पब्लिसिटी डाउन हो जाए, ठीक बा। वैसे अलग अलग चोरी करके गावता लोग और पैसा कमाता लोग। ये सोच रही तो हो भोजपुरी इंडस्ट्री लाड़ के दक्षिण चल जाए, ठीक बा। भाई साहब आपसे अनुरोध बा, इससे लोगों को आप मत रखिए। ये लोग तो मार्केट आपका खराबी कर दिया और इज्जत आबरू भी लोगों से बोने वाला चाहे बाकी आप भाई है। प्रमोद भैया कहता रहन कि भाई साहब आपसे अनुरोध बा कि ऐसा आदमी के ना रखिए, ठीक है। तो प्रमोद भैया जे बड़न वो बात सही कहता रहन भाई लोग, मतलब ऐसा ऐसा चोर मतलब राइटर चोर छिनार राइटर के रखिए लोग। तो मतलब गाना चोराई लोग गारागारी कर लो, का फायदा बा। ऐसे बढ़िया लोग के निकाल, ठीक बा। और अच्छा राइटर के रखो, अच्छा मतलब गाना न्यू गाना लिखवा के गावा, ठीक बा। एने से चोरा के का फायदा बा, तुनिया गायला से वो मरते बड़ा स्टार बड़ा। तो ये कहता नहीं नया गाना गावल लोग, ठीक बा। और भोजपुरी इंडस्ट्री के चांद पर ले जा लोग मर्दे, का तो नहीं मतलब कुत्ता बिलाई लखन लड़ल, ठीक बा। अच्छा लगता तो नहीं बड़ा स्टार बड़ा, तो नहीं सोच के बतावता अच्छा लगता ये सब बात। तो वैसे कहता नहीं मतलब अच्छा अच्छा गाना गावल लोग, ये सब लड़ला से का फायदा बा यार। ये लोग के निकाला बाहर और बढ़िया राइटर पकड़ा, ठीक बा। अब बढ़िया बढ़िया गाना गावा लिखवावा, ठीक बा। प्रमोद भैया तो सही बात कहता रहन मर्दे। अरे हमनी गाना जाना सब बात तू बीच में बोल के बड़का कप लेवल ले भाई कपाबा। तो देखा तारा लोग भाई लोग कहता रहन कि तू मतलब बीच में मतलब एथी कह के मतलब लेबा का ही कापुआ ते प्रमोद भैया कापुआ के जगह मतलब कुछ और धरा देना मर्दे के मियाज खुश से जाऊँ ना यार। दोनों पर जब कलाकार अपन बीच में बात करता तो में तीन आदमी के लाड़ पलट टपकला के जरूरी बा यार। मतलब दो आदमी जब बात करता तीसरा आदमी ना टपके के चाहिए।
कापुआ धरा होता रहा ना, कापुआ के साथ कुछ और धरा था, उनको मन मतलब गदगद हो जाओ, ठीक बा ना यार, बीच में बोल रहा है का फायदा बा यार। ऐसे ऐसे कैल तो बहुत कुछ हुई, माइंड भी जान निका में शांत रहला का मतलब का हम तार से मारे भागुलन पटना से बारी बदमाश। तो भाई लोग कहत रहे प्रमोद भैया कि मतलब भाग गया पटना से, तो ए भैया फिर बुला के मर्दे कॉम्प्रोमाइज़ कर लो मर्दे, तो नहीं ये बा मतलब ओकर गाना ऊ चोराई, एक गाना तू चोराई बा, ठीक बा, और कॉम्प्रोमाइज़ बाद में कर ले लोग भाई लोग, कोई कारण के लिए मतलब विवाद भे रहा है, हमनी मिलनी फिर से सॉल्व हो गल, ठीक बा ठीक बा। तो ये तो नहीं करे के बा, ओकर गाना ऊ चोराई, ओकर गाना ही चोराई। तो भाई लोग वीडियो के मतलब ई कारण के मतलब तो नहीं के समझ में आवल तो कमेंट कर लोग, और